जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। रोवा लोग के हम पूरा रिपोर्ट बतावे से पहले हम अक्षरा सिंह के एगो छोटा सा वीडियो दिखावल चाहता नहीं, तो आप लोग सबसे पहले अक्षरा सिंह के वीडियो देख लीजिए। Hello everyone, I'm so excited. Thank you so much everyone, each one of you. I love you all. Don't touch my hand crossed 10 millions. Oh my god, इतने कम समय में उसके लिए तहे दिल से शुक्रिया अदा आप सभी लोगों का। It means a lot to me. I love you all. Congratulations to all my team. आशीष जी, एवरीवन, जितने भी लोग इस टीम इस गाने से जुड़े हुए हैं उन सभी लोगों को मेरा बहुत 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 धन्यवाद। आई लव यू ऑल, कीप लविंग, कीप ब्लेसिंग। तो जैसे भैया कि आप लोग देखने जाके अक्षरा सिंह कितना ज्यादा खुश बारी काहे कि भैया खुशी के बात ही बा कि आप लोग के बता दी भैया कि 29 तारीख के अक्षरा सिंह के वो गाना जो कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज भई डोंट टच माय हैंड। और आप लोग बता दी कि दर्शक वो गाना के वीडियो के इतना ज्यादा प्यार देने वाले कि वो चैनल के सबसे ज्यादा देखे जाए वाला गाना में दूसरा नंबर पर आ चुकल बा। पहिलका नंबर पर गाना बा कोई बात नहीं पावर स्टार पवन सिंह के, जो गाना के 5 महीना में 25 मिलियन ही खाली व्यू मिलल बा। ओजे देखल जाओ तो अक्षरा सिंह के गाना के 2 सप्ताह में 11 मिलियन व्यू मिल गई बा। और पावर स्टार पवन सिंह के ही बहुत चर्चित गाना यार 75 के वीडियो के 1 महीना में मात्र 6.9 मिलियन ही व्यू मिलल बा। तो एजा जो कि अक्षरा सिंह पावर स्टार पवन सिंह से आगा निकल चुकल बारे। जी हाँ, एगो बहुत बड़ बात बा कि यार 75 के वीडियो के लोग बेसब्री से इंतजार करत रहे। एगो बहुत चर्चित गाना रहे, लेकिन ओहू वीडियो के पीछे छोड़ के अक्षरा सिंह के गाना जो गाना के नाम पर डोंट टच माय हैंड मात्र 2 सप्ताह के अंदर वो गाना के पीछे छोड़ के, जी हाँ भैया आप लोग जैसे कि स्क्रीन पर देख रहे बनी कि 2 सप्ताह में 11 मिलियन व्यू मिल चुकल बा डोंट टच माय हैंड वीडियो के। वो जी पावर स्टार पवन सिंह के गाना यार 75 के 1 महीना में मात्र 6.9 मिलियन ही व्यू मिल रहा बा। और आप लोग बता दी कि जौना तरीका से अक्षरा सिंह के गाना के व्यू मिल रहा बा ऐसा लगल था कि बहुत जल्द ई चैनल पर, जी हाँ ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी ऑफिशियल चैनल पर सबसे ज्यादा देखे जाए वाला गाना बन जाए, वीडियो बन जाए पावर स्टार पवन सिंह के गाना के कोई बात नहीं के पछाड़ के। जी हाँ, कोई बात नहीं के वीडियो के 5 महीना में केवल 25 मिलियन व्यू मिलल बा, लेकिन 2 सप्ताह के अंदर ही अक्षरा सिंह के गाना के 11 मिलियन से ज्यादा व्यू मिल गई बात। एगो जो कि चर्चा करे वाली विषय बा कि यार 75, जी हाँ यार 75 के लोग वीडियो के इंतजार करत रहे। बहुत चर्चित गाना बा, वो गाना के वीडियो के पछाड़ के जो कि अक्षरा सिंह के वीडियो जो कि आगे निकल चुकल बा। तो जिससे कि आप लोग भी स्क्रीन पर देख लो बन जा, तो आप लोग अक्षरा सिंह के बधाई दी जा। और साथ ही साथ आप लोग ये न्यूज कैसा लागल, रिपोर्ट कैसा लागल, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। तो मिला तनी भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।